हमर काम हे मछरी बेचे के, अउ कइसे? हम तो अइसने करके बेचथन, लुहू टापर करके, लूट झपोट मार के, तभे तो हमर मछरी बेचाही, तभे दूसरा मछरी पकड़बो गा। सरहा रहय त गलहा रहय, हमला कोई मतलब रहय, बस सार तोर पेट ह बीमार पड़य त काहीं पड़य, हमला बेचे से मतलब, पइसा से मतलब हो। खा मोर ठेंगा ला। एके झन डौका के सर में चढ़ा रहे हो, तेकर देखा तो तेकर चरित्तर लगा, का दुख ला गोठियावा दादा। बकोया था मोर भोभला डौका, नइ ये मोर एको झन सुवारी। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। एकर दई रे माँ कसम, काय करबे भाई, नवरात्रि में उपास रहे हंव भाई, पूरा खून ह अउट गे मोर, अइसे हो गे भाई, खाली दूबी के रस पी पी के, पी पी के पूरा सुखा गे हंव भाई। मोर बाई जगह मांगहूं पइसा यार, कहाँ छो सारा डौकी, दिखत नहीं घर में खुसरे खुसरे, खाली रात दिन सुतई भाई, काय गोठियाबे डौकी मन के यार। ना चरौटा, ना भाजी, ना आमा के चटनी, आज खाहूं मेहा मुर्गा अउ मछली, अउ साथ में लाहूं एक पौवा दारू, अउ डौकी डौका मिल के पीबो एक पौवा दारू। कहाँ छो मोर बाई, नइ अस का ओ मोर श्री देवी, एक पौवा तहूं ल दुहूं मेहा दारू, दे ना ओ पइसा, जात हंव मेहा मार्केट, लाहूं मैं मछरी, खाबो दुनो झन डौकी डौका खुसरे। ए का होगे दाई, देखा तो मोर भोभला डौका लगा, मोर एके झन डौका के सर में चढ़ा रहे हो, तेकर देखा तो तेकर चरित्तर लगा, का दुख ला गोठियावा दादा। बकोया था मोर भोभला डौका, नइ ये मोर एको झन सुवारी, ती हवस मोर एके झन डौका अगलौता। यहाँ दे, देखा तो, देखा तो, कइसे कहिथे मोर बाई हा गा, त काकर 10 झन डौका रहिथे वो, तिही बता दे। का मोर भोभला डौका, तोर तो काहीं चबावा नहीं, तोर काहीं तो रस नहीं है, त यहाँ के के झन डौका, एक आँखी मारू, 10 झन डौका लाइन में खड़ा हो जाए भोभला डौका। बता मोर भोभला डौका, तोला का समस्या हवय? मोर बाई, मोला ए समस्या हे, मैं खाहूं मछली, अउ मोला दे पइसा, पइसा नइ हे मोर जगह, अउ दारू लाहूं एक पौवा, अउ मारबो डौकी डौका, ठाढ़े मछली खाबो। ते मछली लाबे, मछली मत लाबे, कुकरी लाबे, कुकरी दबाबो मस्त, अउ पराठा बनाबो, दोनों झन दबाबो डौका डौकी, अउ एती एती ते उलंडबे, एती मैं उलंडहूं, अउ राउत कस नाचबो दोनों झन डौकी डौका। नहीं, नहीं, मैं हा मछली खाहूं, कुकरी नहीं खाहूं। डौकी तेला काला काला कहिथस, कुकरी नहीं रांधन, कुकरी भाग ला बस्साथे। हाँ, मछली मत रांधबे, मछली झन बस्साथे, अउ तरहा बस्साथे, भाग लाथे, अउ धोई कोनो ला, हैं? तोर दाई आज धोई, तोर दाई धोई ओला, मैं नहीं धोवां ओला, तीं धोबे नहीं ते, मैं नहीं जाना ठेकला भागला भरवा। फिलहाल तो पैसा ला दे मेरे भाई, मछली को मैं धोऊं, मेरा दाई धो या मेरा बाई धो, बात तो एक ही है मेरा भाई, पैसा तो दो, पहले लाता हूँ मैं। ए ले, अपने कन हवय पइसा मोर जगह हे, अउ बाद में मत मांगबे पइसा, तहीं जानबे अब साग भाजी कइसे लाबे तेला। जतना हे ततना पइसा देवा, त मैं नहीं जानव, तहीं जानबे भोभला भरवा। अभी तो पैसा दे मेरे भाई, बाद में देखेंगे पैसा। राम राम जपना, पराया माल अपना, सब अपना माल है मेरे भाई। तू क्यों टेंशन ले रहा है, पैसा का मत लेना, तू बस लहसुन प्याज चुन के रख, टमाटर उमाटर बस। हाँ, हाँ, जा जल्दी मार्केट जल्दी जा। हाँ, लेकिन एक पौवा दारू लाए बर मत भुलाबे ना, दोनों झन मारबो हमन डौकी डौका। हाँ, ठीक है ना मोर भाई, मैं जल्दी जात हूँ। मैं कहात हूँ, ते मोला जल्दी चुन चान के रख, भात उत ला जल्दी रांध, आबो दफेलबो दोनों झन डौकी डौका। हाँ, ठीक है मोर भाई, हाँ बाय, टाटा, इलू इलू, लवलू लवलू, ठीक, ठीक, ठीक है। का भाई, कइसे, कइसे, कइसे भोभला डौका, पागल सन, एक कनिक शरम नहीं लागे, भोभला का इलू, आय बाय कइसे। चल भाई, मार्केट चलता हूँ मैं भी। भारी तो महकत रे, एकदम कहार कहार बिसरेंग बिसरेंग, पूरा मागासन, पूरा नाक कान खराब भर गया। बोल भैया, बोल, बोल, कौन सी मछली चाहिए तोला? बिना बर्फ वाला मछली रखे भैया, एकदम नवरात्रि के बाद ताजा ताजा पकड़ के लाए, मस्त एकदम डोंगा से भैया। बता तोला कौन सी मछली चाहिए? एकदम सेठरा सेठरा दिखथे गा तोर मछली मन ह। दे मछली कइसे, का रेट के हवय? एकदम अलकरहा दिखत हे, बहकत एकदम। हैं, तेला लगथे बर्फ म पूरा नवरात्रि भर पूरा जमा के रख दे रहे जइसे लगथे। हमन अइसना कोई गंदा काम नहीं करन गा, भले बर्फ में 4 दिन के मछली रख के सड़हा मछली भले बेच देथन, 1 रुपया के जगह में हम 5 रुपया में बेच देथन गा। ऐसे टैलेंट रखेन हमू मन गा मछली बेचे के, जाने गा। बताए तोला कौन से मछली चाहिए भैया, वही मछली मिलही अउ दूसरा मछली नहीं मिले तोला। मोला कुछु समझ नहीं आवत यार, ये मछली ह का कहिथे, कइसे कहार कहार महकत हवय, बर्फ वाला हरे कि नोहय कि सड़हा कि गलहा हे, तेन समझ नहीं आवत हे। इही मछली सामने के बने दिखत हवय, इही ले जात हंव मैं गा। चल, इही ले के बना के खाना हे। ए गा मछली वाले भैया, मोला का कहिथे ना, आधा चानी के पैसा लगाबे, तेला बता। अभी मछली मन के रेट ह अभी 180 रुपये चलत रे बेटा। ले तोरे ते कहात हन ना, तो तोले 120 रुपये किलो लगा दूं। अउ आधा टूसा, वो समझ नहीं बेटा, आधा टूसा। मछली वाला भैया, ओला टूसा टूसा करके देबे, आधा किलो दे दे। आधा किलो के झन खाहू बेटा ते मन रे, आधा किलो लूहूं ऐसे केथस ते ह, तोर घर में बाई वाई नहीं है? ए मछली वाले भैया, मोर घर में बाई हे, डौकी हे, लइका हे, सब हे, मैं कतनो कर लेवां, तोला दे देना हे मछली दे, आधा किलो के जगह में 1 किलो दे, लेकिन ज्यादा बेइज्जती वाला बात मत करे कर, ठीक है ना? मोला 1 किलो दे, चल मछली अब चल दे, कह दियस ना, तो अब 1-1 किलो लेगहूं। हमर कामेच हे मछरी बेचे के, अउ कइसे? हम तो अइसने करके बेचथन, लुहू टापर करके, लूट झपोट मार के, तभे त हमर मछरी बेचाही, तभे दूसरा मछरी पकड़बो गा। सरहा रहय त गलहा रहय, हमला कोई मतलब रहय। बस सार तोर पेट ह बीमार पड़य त काहीं पड़य, हमला बेचे से मतलब, पइसा से मतलब। अउ खा मोर ठेंगा ला। ए मछली वाला भैया, जल्दी जल्दी दे ना गा, जल्दी जल्दी काट होते हैं। ओती भट्ठी बंद हो जाही ना, मोर डौकी जंग मारही ते नहीं जाना। भट्ठी जाना भैया, 2 पौवा लेना है मोला। ए भाई, मछरी ल धर तोर, कहाँ माटी वाटी का जाहूँ किथस ते, हाँ? काकर माटी वाटी में जाबे ते जान भाई, ए ले जा धर, अउ ते जा रेंग भाई ए जगह ला। अब वो मछली वाला भैया, माटी नहीं कहत हँव, भट्ठी, भट्ठी, दारू भट्ठी, दारू, दारू, दारू ले बर जाहूँ गा, दारू। जोरदार मछली पाए से लागथे भाई, गऊ एकदम एक कौरा उपराहा खाहूँ तेकर दई रे। चल, अब भट्ठी कोती भी जाना है भाई, चल। अरे, 4 दिन के सड़हा मछरी ह काकथे बेचाइस रे, नहीं बेचाही का के कहत रहेंव, अलकरहा बस्सावत रहिस घर कुरिया तक। आ, बने करिस रे, डोकरी जंग खुश होही। कहाँ हस वो मोर सुवारी, मोर डौकी, लाए हँव मेंहा मछरी, खाबो दुनो झन हमन ह पलथिया के मछरी। मउहा के दारू नशा धीरे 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 पकड़े, धीरे धीरे ना। काय संगवारी हो, नवरात्रि खतम होइस ना, त बहुत दिन होगे यार, अइसे लगत रहिसे, सालों साल अइसे लगत, 25 साल का के मछरी मांस मटन नइ खान अइसे लगत रहिसे, लेकिन खा अब नवरात्रि भागिस ना, दुर्गा दाई गिस हवय, तब मछरी खाबो, जोरदार लगिस संगवारी हो। कहाँ हस वो मोर चलवंतिन बाई, नइ हस का घर में वो, रांधत हस कि सो गे हस वो? हाय, लागे मोर भोभला डौका, ले मछरी धो डरबे ते, हाँ? हमने दारू ले के रखा था लुका के, बिलैया नहीं खा के पी पा दी गड़बड़ हो जाही। देख सारा डौकी, तोला मैं बता देंव ना, मैं थोड़ा से पिया ते पूरा मत पी देबे, हैं? थोड़ा सा अइसे लगत हे तोला चौवा चौवा लपेट दूं। एल ते धो मांज, अब बिलाई खा खुआ दी ना, त तू ही लकन हूँ मैं गदागद गदागद पीटे पीट ला। सही बतात हँव मैं। ओहो, भड़वा भोभला, तोला पहिली बता रहेंव ना, ये सड़हा मछरी मत लाबे, एकदम घनघोटन तक लड़का बस्सावत हे बिसेन बिसेन छी, ला, कइसे लागत हवय? सोच भाई बनाबे कि नहीं तेला बता दे भाई, माँ कसम बहुत 4-5 दिन होगे खाए नइ मछरी, अइसे लागत सालों साल बीत गे, अइसे लागत हे। तेमा तोर नखरा भारी बढ़ गे हवय गऊ, रांधे बर तक रोवत हस ते हा। नहीं, कहाँ मोर जोड़ी, मैं रांधत हँव भोभला मोर डौका। चल ते रख मछरी ला धो ढाक ला, मैं रांधत हँव। ये ले पहिली दारू रख आते हैं। जा मोर भोभला डौका, जल्दी धो के लाबे मछरी ला, तान खाबो डौकी डौका। थोकन कइसे खुशबू आइस ओ, मटन हा, मटन हा कस, लेकिन अच्छा लगिस लागे, महूँ पी के देखहूँ पहली बार, तहूँ मन पी के देखहू।